जय मसिह जम्मादन तिनीला यांगला तिनीला संगतिरी स्वागत मुला रांगनी जम्मा सिन फेसबुक गेम यूट्यूब गेम स्ट्रीमिंग लाइव स्ट्रीम गेम च्याशिबा जम्मन रांगादिदा परमेश्वरला छान्या जय मसिह लाला ताबेन स्वागत मुला तिनी यांगला संगति सुरु लाइबागिन मुला र तिनी सुरु लब भन्दा नाच्छ तिनी yang नेपाली भजन ख्रिस्टियन भजन 27 नम्बरमा yang तामाङ एकोसेला मुला जुजा कोरस 8 नम्बरी मुला तिनीला दिन sing shuba tang sigen bright sadan tang si bright dinila din te se sing shuba tang sigen bright chene si bright Diniladin Tese sing shuba. Yes, hallelujah. Permeshwar da महिमा takai chu bhagam garem yang tinila suru la प्रार्थना la bariza ngai yang la Pastor Madan Moktan Kathmandu gam ngai Pastor Madan da suru प्रार्थना लागि अनुरोध ला chu samai cha Pastor Madan siki tinda khana. Yes, hallelujah. Tamada jai masih diamula. Hallelujah. Yang la tu tamang shwari yang ni rangni bera dan swagat mula den mula ani la gumri sachin permission la tu ekdam astismai yadangri yang zaman phepka mula bera dan prabhu se molam dong shugai dari yang chupini yang la tini la tu sewa sangati da suru la dan natsa permission la chari chulge yang prathana se suru lai yang Februar yang zaman dikhi prathana lai dilila sewa da yang si natsa borom lai yang ni junjung dari mulai titik klasin dan ni si ciasu gamla Facebook live yang si ani yang la YouTube yang si mula ani bisnes pasti di Zoom ri live free dan mula yang zaman dikhi zaman permission cari tanya yang lagi ada dah Februar yang prathana lai प्रभु धन्यवाद स्वर्ग dan जमलिङ सिंहमा परमेश्वर आबा येशू रंग धन्यवाद रंग येशू ख्रिस्ट छान्डे मने चुरांग सि दोसिन प्रभु रंगला ngacha popta bamula rang परमेश्वर छन्दा थिबारी रंग परमेश्वरला सन्न जय जयकारला लागेरी प्रभु येशू रंग महिमा दगाई रंग महिमा दगाई रंग प्रशंसा दगाई तिनी चुरी प्रभु अनि विभिन्न हिल्सा ग्याम रंगला जाजामेगा दे रंगला थोलका दे फेबकमला प्रत्येक थोर रंगला सुख शान्ति आनन्द थम्सुगो अनि तिजो आराम लाबा दुई न्यासेला दुईनी औ प्रभु रंगला महिमा लाबान मुला विसाम अनि बाहिर जा सुलोल दुई तबान मुला कादि जान प्रभु रंगला कोलगा चुर फेबका मुला रंगला छन्ब वचन सनबा रंगला छन्द थी बने प्रत्येक रंगला स्वर्गला मुला धनको पवित्र आत्मा से रोल सुको तिनी वाइको बा कोलगा दिता जो सन्तान लाबेचे वचन पाङबा औ प्रभु मणिपुर क्याम से रंगला जासी जुन वचन बा फेबकाला से चाल जीवन दिन रंग तसुको तिनीला सेवा ज्ञान से प्रत्येक विषय सुख शान्ति आनन्द परमेश्वरला पवित्र आत्माला शान्ति yang dola प्रत्येक रोगी बिमारी कति आखम्मा कति खामदोला येशूला मिने छुटकारा दे संगाइलाई नाइ घोषणा ला चुबेरी पवित्र आत्मा रंग से रोलो प्रत्येक रंगला आत्मा रोलो विषयमा विद्यलवन तिनीला सेवा दा रंग छ्यारे चौमा सूर्य जी अन्तिम दना परमेश्वरला पवित्र आत्मा से रोलो विषय नाइ चुबिन्तिला येशू ख्रिस्ट छान्डे आमेन Hallelujah. धन्यवाद
Branchi Chimula Yesu Ese lava Kabul Dandasi Branchi Chimula Prabhu Yesu Ese lava Kabul Dandasi Lava Sangul Khasainun Lava Sangul Khasainun Ngachila Elagyam Jasi Ngachila Elagyam Jasi Jindagi Lagyalamri Kanden Guru Rasainun Babse Pingba Lady Pujusenga Dablo Sainun Jindagi Lagyalamri Kanden Guru Rasainun Babse Pingba Leira Pujusenga Dablo Sainun Jindagi Lagyalamri Elan Jai Jai Latasi Jindagi Lagyalamri Elan Jai Jai Latasi Bisasri yang yungatana ngachila Elagyam Jasi Bisasri yang yungatana ngachila Elagyam Jasi Branchi Chimula Prabhu Yesu Ese lava Kabul Dandasi Juston Dukana Dosai Danda Sutangayala Jamma Singa the Klasainon Isu Edangayakla Oh Juston Dukana Dosai Danda Sutangayala Jamma Singa the Klasainon Isu Edangayakla Isin Sumbaba Janda Tu Semri Tundansi Isin Sumbaba Janda Tu Semri Tundansi Ela Mayari Tangsi Ngachila Eda Brandasi Ela Mayari Tangsi Ngachila Eda Brandasi Branchi Chimula Prabhu Yesu Ese lava Kabul Dandasi Branchi Chimula Prabhu Yesu Ese lava Kabul Dandasi Lava Sangul Khasainun Lava Sangul Khasainun Ngachila Elagyam Jasi Ngachila Elagyam Jasi Oh Ngachila Elagyam Jasi Hallelujah Hallelujah, hallelujah. Satchin, Branchi Chimula Prabhu Yesu, Ese lava Kabul Dandasi. Lava Sangul Khasainun, Ngachila Elagyam Jasi. Yang जस्तो सुगन परिस्थिति जस्तो समय रिजा yang परमेश्वरी आसला बमिगा दे. परमेश्वरला gyam jasi chiba miga दे. Amen. La sudiri orang la sinon yang अर्को भजन गीत yang गोसेला मुला दारेम yang तामाङ क्रिस्चियन भजन 6 नम्बर जन्म पिनमा आबामसे एङा द क्लास निमुला बिबा भजन कोची नाम परमेश्वर द मैना फुलिए जन्म पिनुबा आवाम से ngada klasi ni mula
Janma mi pinba avam se ngada klasi ni mula Chuzin pinba Prabhu se Sadhana maya lamula Chuzin pinba Prabhu se Sadhana maya lamula Chuhai jambuling rimi Avam lamaya sudevar Oh chuhai jambuling rimi Avam lamaya sudevar Juju lamaya prang devar Prabhu lamaya juni juni var Prabhu lamaya juni juni var Janma mi pinba avam se ngada klasi ni mula Janma mi pinba avam se ngada klasi ni mula Chuzuni pinba Prabhu se Sadhana maya lamula Chuzuni pinba Prabhu se Sadhana maya lamula O Jojo Ale nana anga Benana diksire tuji O akiagu ava ama Prabhu da yang se ten doji O Jojo Ale nana anga Benana diksire doji O akiagu ava ama Prabhu da yang se ten doji Prabhu da yang se ten doji Janma mi pinba avam se ngada klasi ni mula Chuzuni pinba Prabhu se Sadhana maya lamula Chuzuni pinba Prabhu se Sadhana maya lamula Yangade jambanadi gutasi Ajabarim timkla tuji Prabhu da vishwas ladoji Thedana tensi than doji Yangade jambanadi gutasi Ajabarim timkla tuji Prabhu da vishwas ladoji Thedana tensi than toji Thedana tensi than toji Janma mi pinba avam se ngada klasi ni mula Janma mi pinba avam se ngada klasi ni mula Chuzuni pinba Prabhu se Sadhana maya lamula Chuzuni pinba Prabhu se Sadhana maya lamula Sadhana maya lamula Hallelujah जन्म बिनमा आवाम से yang nada klasiman nikamlaro तर परमेश्वर से yang dada जुनी माया पिन्दा जुनी जुग दोनारा माया पिन्दा परमेश्वर आपसे yang da खाइमै klasi आनिबा बिसमा छु भाइसी बिमुला तर orang lasinon yang अर्को भाइ ने गोसिनाम परमेश्वर दा महिमा प्रशंसा फुल्गे र अर्को भाइ चाहिँ yang 26 नम्बर भाइ तामाङ भजन 26 नम्बर भाइ कोसेला मुला Kau zaman jejuale Isulawai gobari Febu kau zaman nananga
Yesu lawai gobari Bebukau zaman jujuale Yesu lawai gobari Bebukau zaman nananga Yesu lawai gobari Bebukau zaman jujuale Prabhu lamai malabare Bebukau zaman nananga Prabhu lamai malabare Yang la pavla lagiri Yesu se dukha na pinji Pavla sahe favari Yesu se rang la lui pinji Yang la pavla lagiri Yesu se dukha na pinji Pavla sahe favari Yesu se rang la lui pinji Yang la pavla lagiri Yesu da dursari lupinji Yang la pabla lagiri Yesu da dursari lupinji Pabla sakti da datasi Sivagyam Yesu soshuji Pabla sakti da datasi Sivagyam Yesu soshuji Bebukau zaman jujuale Yesu lawai gobari Bebukau zaman nanaka Prabhu lamai malabari O jojo ale nananga Benana diksi rege yang Pabagyam tharna lavari Krishna nahinna surga lagyam O jojo ale nananga Benana diksi rege yang Papagyam tharna lavari Krishna nahinna satya lagyam Bebukau jujuale nananga Chachri bebke benana cham Bebukau jujuale nananga Chachri bebke benana cham O jujuale nananga Krishna nahinna surga lagyam O jujuale nananga Krishna nahinna surga lagyam Bebukau zaman jujuale Yesu lawai gobari Bebukau zaman nanaka Prabhu lamai malabari Hallelujah sachi nun yang zaman jujuale nananga cha ईश्वरी फेपकादोला ईश्वरी छ्याम्नुन परमेश्वरलाई भएको गरी yang महिमा लाबरी छ खाइमै लाबरी आता orang lasinan yang 27 nomor tamang bhajan yang kosi ramla चुधुरी tamang bhajan 27 sangole jujuale sangole येशूला वचन sangole विवाह vai kosi nam yang परमेश्वर दा महिमा फुल्गी Okay. जम्मा ताली राख्छु गयो है चुधुरी सानगोली जुजुआले सानगोले येशूला वचन सानगोले परमेश्वरला चुमाया जम्मा से मनांगली थानगोले परमेश्वरला चुमाया जम्मा से मनांगली थानगोले मियुला पाप्दा ब्याङबारी कलबरी गङ्री सिपिनजी पापा सिप्लिङ बा मियुल्दा कदे जना माया लपिनजी ओ मियुला पाप्दा ब्याङबारी कलबरी गङ्री सिपिनजी पापा सिप्लिङ बा मियुल्दा कदे जना माया लपिनजी येशूला जबछु बचाना जम्मा नयुलु बाला लागिरी फेप खाजी प्रभु मी जुयुलुरी जम्मा द स्वर्गरी बुरबारी फेप खाजी प्रभु मी मियुलुरी जम्मा द स्वर्गरी बुरबारी हालेलुया जम्बुलिङला दुङ्गाले जम्बुलिङला दुङ्गालरी कोल्ची आजु जुजुआले
सुख शान्ति याङबारी येशू प्रभुरी फेब्काउले ओ जम्बुलिङला दुङ्गालरी कोल्सी आजु जोजुआले सुख शान्ति याङबारी येशू प्रभुरी फेब्काउले सिमला दुङ्गाल जम्मादा येशू प्रभुरी बसिखाउ सिमला दुङ्गाल सालबारी येशू प्रभुरी विश्वास लौ सिमला दुङ्गाल सालबारी येशू प्रभुरी विश्वास लौ ahoy डम्फु लगेरो सुकपाला अनि येशू रे ल पाप्चा सुकमाला डम्फु लगेरो सुकपाला येशू रे ल पाप सुकमाला एल पाप साप सुमाबारी येशू रे विश्वास लतुला जम्मसिन गई डम्फु लगेरो सुकपाला येशू रे ल पाप सुकमाला एल पाप साप सुमाबारी येशू रे विश्वास लतुला जम्बु लिङला दोबो दोबरी याला याला पिनबा येशू नजिम स्वर्ग युलसारी बोरबारी सातेल ग्याला मथेन नजिम स्वर्ग युलसारी बोरबारी सातेल ग्याला म येशू नजिम मियुला पादा ब्याङबारी कलबरी गङ्री सिपिनजी पापा सिप्लिङ बामी युल्दा गादे जान माया लपिनजी येशू ल जपछु बचाहना जम्मान युलबाला लागिरे देवखाजी प्रभु मी युलरी जम्मा द स्वर्गरी बरबारी देवखाजी प्रभु मी युलरी जम्मा द स्वर्गरी बरबारी आसु हालेलुया साच्चिन सुख शान्ति याङबारी जा याङला प्रभु येशू ख्रिस्ट चेकेन फेपकाजी चु जम्बुलिङले सेमला जम्मन दुङ्गाल गादे सम्मन जम्मन दुङ्गाल गादे सालबारी जा येशू ख्रिस्ट चेकेन मुला थिसी चेकेन याङला पापला दुङ्गाल गादे याङला पापला दही गादे जा स्यासी पिन मुला याङला सेमला दुङ्गाल सालबारी जा येशू चेकेन सम्भव मुला यसरी विश्वासला सम्झा याङला सेमला दुङ्गाल सालहामला बिसिना चु भजन जिजा पाङमुला दारेम चुनन दुइरिजा याङ परमेश्वर दा आराधना फुल्के परमेश्वर दा प्रशंसालाई दारेम चु दुइरिजा फेकाउ दारेम याङ राङनाङला ग्लागे याङ जा इने विभिन्न याङ ठाउँ याङ विभिन्न जम्बुलिङला कुना कुना याङ याङ जम्मन पोप ताबुला चु दुइरि याङ कोही नेपाल ग्याम मुल्दाला कोही इन्डिया कोही भुटान कोही युएसए क्यानाडा जम्मन ग्लाला मिगादे रूप तसिमान चु जुम एप्स रे याङ तिनी जा परमेश्वरलाई महिमा लागिरि फेकाबेन मुला र चु दुइरि याङ परमेश्वर दा आराधना फुल्के चु समय जा आराधनाला समय जा परमेश्वर दा फुल्के परमेश्वरलाई छान्दा तोर थिगे टिक्दा बिसाम परमेश्वर चेखिनिना याङला आराधनाला योग्यला परमेश्वर आमेन र चु दुइरि याङ आराधनाला लागि जा याङ सुमन मोक्तान आल्ला पिन्ना र चु समय आल्छि किन्ना हालेलुया जम्मन्दान जय मसीह लासो फ्याफुल्ला अनि परमेश्वर दा महिमा अनि प्रशंसा तागाई अनि धन्यवाद चुदुई ngada तन्मा लागिरे अनि दगो चुदुरी जम्मन जाना दिक्सी परमेश्वर दा छ याङ महिमा फुल्के परमेश्वर दा प्रशंसा फुल्के हालेलुया नि याङला आराधना चा केवल याङला परमेश्वर आदा जेकिन याङ से फुल दोला हालेलुया मिला लागिराइन अनि कुनै संसारलाई थोक्ला लागिराइन ताकि आराधना चा परमेश्वर आपदा जेखेन फुल दोला तिक्दै बिसाम परमेश्वरला वचन चे सुङबाइनन् थेराङमन मुला याङ आराधना फुल्के चुदिरी 110 नम्बरला भजन जम्मादान खाबा भजन प्रभु येशू दा थानबाला मुला चुङाला सेम नंगरी हालेलुया याङ जम्मन शासी नाम ताङसी नाम परमेश्वर दा आराधना फुल्के प्रभु येशू दा थानबाला
are Yesula te bhajan Jungala jindagiri Prabhu Yesu da dhanba mula Prabhu Yesu da dhanba la mula Jungala sem nangri Blessela are Yesu la te bhajan Jungala jindagiri Hallelujah Hallelujah Tagai Yesu rangda mahima Jamasin koi hallelujah Hallelujah Tagai Yesu rangda mahima Abam sing ada maya na alasay Abam sing ada maya na alasay Jujual sing ada dushi na atyasay Oh Abam sing ada maya na alasay Jujual sing ada dushi na atyasay Tilay dungal aring ada Tilay dungal aring ada Permesor la mola muse chulang ada Permesor la mola muse chulang ada Hallelujah Jamasin Hallelujah Tagai Yesu rangda mahima Hallelujah Tagai Yesu rangda mahima Lani dini singada yalno na apin say Lani dini singada yalno na apin say Sujam lingri ngagik sinta say Oh Lani dini singada yalno na apin say Sujam lingli ngagik sinta say Tilay dungal are ngada Tilay dungal are ngada Permesor la molam se chulanga Permesor la molam se Permesor la molam se chulanga da Prabhu Yesu da dhanba la mula Jungala sim nangri Blessela are Yesu la te bhajan Jungala jindagiri Hallelujah Hallelujah Tagai Yesu rangda mahima Hallelujah Hallelujah Tagai Yesu rangda mahima Tagai Yesu rangda mahima Tagai Yesu rangda mahima Oh Tagai Yesu rangda mahima Oh परमेश्वर न महिमा ताgai Abam sing ada mayan alasay Lani dini sing ada yalnon apin say Tilay dukha are ngada ani Tilay dungal are O Aba Rangda महिमा rangda prasansa Sujamma lingri khalchen lavare akhamba maya Rangsi chekhen lava mula Khalchen pinbari akhamba santi den ananda Prabhu Yesu rangsi ngada pinma mula Tedabasi lama permesor ngala chu semse sungala hridayan chen permesor Ava rangda महिमा rangda prasansa
tagai Yesu rangda mahima Pavla göiri kalba muba Yesus'e şasi pindi Ngala patla doi puisi Prabhu krusari Josi pindi Dago yang zaman deksi su samari Ani yangla Ani rangni kade jaja Gyam परमेश्वर थिबाइगेन मुला अनि परमेश्वर दा रंगनी गासे पनि जुन ग्लाग्याम परमेश्वर आबदा आराधना प्रशंसा फुलबाइगेन मुला अनि थेन्दन ग्लाग्याम परमेश्वर दा रंगनी से अनि रंगला श्यामला आराधना जा परमेश्वर दा फुलसिउगो अनि परमेश्वर दा जा या थिसी नाम ओ परमेश्वरला महिमा प्रशंसा अनि आराधना दा जा yang goy हालेलुया Kalçin pinbariya kamba Santi den ananda Yesus'e pindingada Chuhu jambulingri kalçin Lavariya kamba maya Yesus'e lajingada Kalçin pinbariya kamba Santi den ananda Yesus'e pinjingada तुझसे मुलाचु ngala semente तुझसे मुलाचु ngala semente Pabla gyuri kyalba muba Pabla gyuri kyalba muba Yesus'e shasi pindi ngala Pabla doi puisi Prabhu krusari Josi pindi Pabla gyuri kyalba muba Yesus'e shasi pindi ngala Pabla doi puisi Prabhu krusari Josi pindi Jambuling la banda green maya Yesus'e lajingada Jambuling la banda green maya Yesus'e lajingada Oh Yesus'e lajingada Prabhu Yesu dango asya badiri Oh Yesu dango asya badiri Dahilen asantiri cimuba Prangbu apla kola manci Dahilen ngada krava kamuba Krala ato kau kola bisinam Yesus'e ngijingada Krala ato kau kola bisinam Yesus'e ngijingada Oh Yesus'e ngijingada Hallelujah. Rangda महिमा rangda प्रशंसा gaya ba. Tigda bisam grand daya maya rangsingon da pinma shumala. Ani rangda ngo asya diri chuli tu jivan अशान्ति रिजेक्सन चिमुबा तर परमेश्वर रंग दयामय सिता
ngani jammanda ning yesuji ani the daya masija rangla kola gade jamma dancha ekla suji theda basilama प्रभु गनी जम्मन एक दशिनाम परमेश्वर रंगला आराधना रंगदा प्रशंसा मोइगो रंगदा फुलबाइगेन मुलाबा रंगदा महिमा रंगदा प्रशंसा येशू रंगला चुमाया खाइमेमले बारे आखम सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई येशू रंगला चुमाया खाइमै आमले सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई येशू रंगला चुमाया खाइमै आमले सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई Kalvari bibagandi nisi dukha na pinji ngalala giri rangse kapui yuji oh Kalvari bibagandi nisi dukha na pinji ngala paplala giri rangse kapui yuji येशू रंगला चुमाया खाइमै आमले सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई हो सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई ngala lagiri rangse krusa puisuji ani thenon krusi chosinam santi anon pinsuji waba ngala lagiri rangse krusa puisuji thenon krusri chosinam santi anon pinsuji oh ngala lagiri rangse krusa puisuji thenon krusri chosinam santi anon pinsuji येशू रंगला चुमाया खाइमै आमले सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई ओ सदन सदन चुसेमरी डान्ची चिलंगाई सदन सदन रंगला चुसेमरी डान्ची चिलाबा रंगदा महिमा रंगदा प्रशंसा चुसमेरी ngala lagiri rangsi ni परमेश्वर थे क्रुस पुइसुजी अनि थेनन क्रुसरी जोशीनाम रंगसे शान्ति देन आनन्द अनि सुख शान्तिले जीवन पिन्छु जावा रंगदा महिमा रंगदा प्रशंसा अनि ngala पापला लागिर रंगसे का पुइसुजी वावा थे दुःख ना पिन्जी प्रभु आबा रंगदा महिमा रंगदा प्रशंसा अनि थेनन दुःखदा अनि धाम्बागेन रंगदा महिमा रंगला मोइगो जंगन्ची गोला वावा रंगदा महिमा प्रशंसा तागा चु समय चु दुइरी गनि झम्मन दुगु अनि जति जना चु जुम संगति नंगरी अनि भेला त शिमुला अनि जम्मला जीवन ज्ञाम अनि लुइ ज्ञाम परमेश्वर आबा जम्मला लुइ ज्ञाम थोन माथि आराधनाला शब्द गादे धन्यवादला शब्द गादे ज्ञाम रंगदाचा परमेश्वर आबा महिमा प्रशंसा तागै अनि स्वर्गरीचा धन्यवा परमेश्वर आबा गण आराधना सिंगन प्रशंसा सिजा ओ रंग स्वर्ग सिंहासन जा गुन्जयमान तबा गनि विश्वास लाला वाबा रंगदा महिमा प्रशंसा सदा सर्वदा अनि अनन्त काल दना गनि रंगदा प्रशंसा महिमा लाला परमेश्वर आबा जो समय चुधुई जो आराधनाला समय जो महिमा प्रशंसा रंगदा
अनि फेरि पनि राङला चरणरी ngai thanai Yesu प्रभुला छानरी आमेन हालेलुया धन्यवाद चु समय फेरि आमोस मोक्तान जोता ngai donna हालेलुया साच्चिनुन यङसे परमेश्वर दा आत्मा पुजिमान जिन्ममुला धन्यवाद सुमन मोक्तान आगे दैन र चु समय नि यङ संगतिला यङला तामाङ इन्टरनेशनल तामाङ स्पिकिङ क्रिस्चियन फेलोशिप ला मुख्य भागरी दगजिन मुला र चु दुईरी चाहिँ यङ वचन परमेश्वरला जीवित वचन यानमरी जम्मन छोन्मो वचन यानमरी जम्मन तयार तसी जिन्ममुला बिसिङ विश्वास लाला र त्यो भने गाछ जा वचन लागिरी प्रार्थना लागि चाहिँ यङला चुरी आश्याङ मंगल लोप्चन धापा खेल काठमाडौँ गेम मुसुल दला चुरी च्यामा खेल्ने हजुर मंगल लोप्चन आश्याङ सिजा यङला वचन लागि प्रार्थना लसिला लसिउ बिसिङै अनुरोध लाला त्यो समय जा यङला आश्याङ मंगल लोप्चन तल वचन लागि प्रार्थनालाई परमेश्वर तपाईं परमेश्वरलाई धन्यवाद किनभने तपाईं हाम्रो अब्बा हाम्रो पिता हाम्रो शरण स्थान हाम्रो किल्ला भरोसा तपाईं हुनुहुन्छ प्रभु हामी यो इन्टरनेशनल तामाङ संगतिमा भेला हुन पायौं यो जुमद्वारा हामी एकजुट हुन पायौं प्रभु तपाईलाई धन्यवाद यो सबै माध्यम तपाईले नै हामीलाई जुटाउनु भयो हामीलाई दिनुभयो यी सबैको लागि तपाईलाई धन्यवाद दिदछु अहिले विशेष गरी प्रार्थना गर्दछु जुन दासले तपाईको वचन तोड्दै हुनुहुन्छ उहाँको ओठ पात्र भएर तपाईं बोल्नुहोस् कुन वचनको खाँचो त्यो तपाईलाई थाहा छ प्रभु त्यो वचन बुझ्ने हृदय हामी प्रत्येकलाई दिनुहोस् पवित्र आत्माले हामी सबैलाई सहायता गर्नुहोस् अनुग्रह गर्नुहोस् प्रभु तपाईं परमेश्वरको वचन लिएर आउने छोरालाई पनि तपाईले अभिषेक गर्नुहोस् प्रभु तपाईं स्वयं भएर बोल्नुहोस् भनी प्रार्थना गर्दछु तपाईको वचन सुन्ने सुनाउने दुवै पक्षमा तपाईं हुनुहुन्छ प्रभु तपाईं बाहेक भन्दा अरूले सिकाउन सक्दैन तपाईले बाहेक भन्दा अरूले बुझाउन सक्दैन तपाईले नै बुझाउन सक्नुहुन्छ तपाईं पवित्र आत्माले हामी सबैलाई सहायता र अनुग्रह गर्नुहोस् भन्दै वचन ल्याउने आफ्नो छोरालाई हामी सुन्ने प्रत्येकलाई तपाईकै चरणमा समर्पण गर्दै बेन्ती प्रार्थना चढाउँछु जीवित प्रभु येशू ख्रीष्टको नाम आमेन तामाङ क्रिस्चियन अर्गनाइजेसन र साथसाथै अनुग्रह बैप्टिस्ट चर्च ल पास्टर बी कमल तामाङ जोताइनन् या चु समय धन्ना र चु समय जा बच्चन लागि किन्सीको रांसी स्वागत लागि जय मसी रानी दुस्टिङला काई थायन मुला आमेन ओके आमेन ओके धेरै दिन लिन्छ परमेश्वरलाई आशिष लाफ्रे रानी दुबला गोंग्रे परमेश्वरलाई वचन अवश्य चु समय किनबर याङजी अनि विशेष लासिनम याङला पास्टर मदन मोक्तन अवश्य इंटरनेशनल तामाङ स्पीकिंग क्रिस्चियन फेलोशिप ला डायरेक्टर फाउंडर डायरेक्टर याङला ब्रदर अमोस मोक्तन जिउदनै लानन थुजेसे मुला तिक्द बिसम ngada chus samai chu छुट्टै ब्लासिनम है चुसपा जब मौका ngada पिन्जी अनि जति जोडप्ता हमला तिनी यहाँ से कनाडा अंदे ओछे अमेरिका अनि खाडी मुलुक अंदे ने साइड जोडप्ता हमला रंगमुला है ओछे नेपाल अनि इन्डिया ला विभिन्न भाग केम जोडप्ता बा जम्मादन परमेश्वर से रांगनी दुगदे आशीष पिनसुकै ओछे रांगनी दुगु जम्मादन जयमसी विशेष लासिनम तिनी च nga rang dubla gungri chai विशेष लासिनम
मती 2 अध्याय हान्दै पढ्लावन 12 अध्यायसम्म पढ्न लागे तिग्द बिसमी दानले चाहिँ क्रिसमसलाई नजिक खासे चियोमलाई अनि त्यो क्रिसमसलाई विषयरी अलिकति एडभान्स रे पाङ्गे तिग्द बिसमी जम्बुलिङला जम्मन हिदुगुसे है क्रिसमस मनाप्लामला इन्डिया रि च्याजि बिसमी इन्डियन आर्मी दुगुसे अनि होटल रिकेयर हाजङ रेस्टुरेन्ट रिकेयर च्याजि बिसमी we wish you merry christmas bisinam kadese banner dugo tangapla sinam hoche ani thande manipuri che khas pamla sami christmas khaba bhanda 1 महिना 2 महिना ngachan gyamrikel welcome post dugo so sinam ekdam we warmly welcome you biban swagat laba bian gyamrikel jatta sukan the tigaro decoration dugo laba tamlai अनि दम तागे दम सिजम अर्को महिना चुदम नांगर रेनिकुनु प्रेनिकुनु हन्ते 1 तारिख 2 तारिख हन्ते सुरुक्तान तला अनि चु चाहिँ बोर्सिनम क्रिसमस मणिपुरी चाहिँ क्रिसमस चाहिँ सचिन बिमाखेरी डिसेम्बर ला 20 तारिख हन्ते बोर्सिनम 10 न्यू इयर ला सरी जनवरी ला 5 तारिख सम्म लप्ताम लस्पा धेर रेंगबा प्रोग्राम तामलाई तर जे होस् ngathela विषयरी चाहिँ आबिबका तर हुन्छ तासैनन् तिनी न्यासे चाहिँ रानी दुगुला अनसांगरे पांगरमा जतिको विषयमी विशेषलासी ज्योतिषी जुगुला जिन्दगी अनि त्यो ज्योतिषी दुगुसे लाभा परमेश्वरला पूजा या त परमेश्वरला महिमा चाहिँ खरङलासी लाजिम अनि याङसे तिनी परमेश्वर विषय याङ ब्रासे चियोलाई अनि yang परमेश्वर बेसी ब्रासे चियमला परमेश्वरला महिमा याङसे लामला परमेश्वरला पूजा याङसे लासे चियमला बिसमी तिनी खारङलासी परमेश्वर द पूजा लातोबा अलिकति चु ज्योतिषीला जिन्दगी ग्याम ज्योतिषीला जुन इतिहास का जुन चु ज्योतिषी दुगुसे लाभा जुन विशेष लाभा चु ज्योतिषीला जीवन ग्याम याङसे अलिकति याङसे न लोप ति बिसम ज्याबताला राङमला ना सरसर पढलासिना राङनिलो अनसांगरे मती 2 अध्यायला 1 अन्ते 12 पदसम्म पढलालाई ज्योतिषी गदे यसु द झ्यालभरी खावा हेरोद ग्लेला 2 रि यहुदिया अञ्चल बेथलेहेम बिबा नामसरी यसु नाजी जमाहनसे सियारला ज्योतिषी गदे यरुशलेम नांगरी सरी यरुशलेम रि खाजी ओछे थेनी गदेसे यहुदी गदेला ग्ले दोषी नाबा कोला खाना मुला तिग्दा बिसमी ngन से स्यारी थे नाजी बिसी ओन बसार म्राङजे थे तबसे ला फ्रे ngani थे द झ्यालबरी खाबा हिन्ना बिसी बिजी चुताम थे महन से हेरोद ग्ले देन यरुशलेम रि मुबा जम्मन मिगदे लानन सुरदा लाजी 4 जमाहन से हेरोद ग्लेसे परमेश्वरला मंदिर रि पूजा लावा मूल मी गदे देन यहूदी धर्म गुरु गदे जमादन ग्ला गिक्रि न्योइसी थारबा पिनबा ख्रिस्ट खानङ नाला बिसी पाङबा मुला बिसी न्योइबा छारबा लाजी थेनी गदे से हेरोद ग्लेदा यहुदिया ला बेथलेहेम बिबा नामसरी नाला बिसी पाङबा मुला तिग्दा बिसमी अगमबक्ता से चुराङ लसी ब्रिबा मुला 6 नम्बर यहुदिया अञ्चल रि मुबा बेथलेहेम नामसा जाजा मुसैनन ग्रेन्ताला तिग्दा बिसमी बेथलेहेम ग्याम शासन लावा मिगेक थोन्ना थेसे ngala mi इजरायल गदेदा वास्ता लाला बिसी बिजी 7 रे जमाहन से हेरोद से थे ज्योतिषी गदेदा जे सुटुक न्योइसी सार खाइमा मराङबा हिन्ना बिसी न्योइबा छारबा लाजी ओछे थेनी गदे ग्याम सार मराङसी दुई था याङसी जमाहन से थेनी गदे द न्यू ओछे थे कोलादा ज्याना लासी माइगो थेदा स्यापमै छम ngada pango ngana enon theda jalbari
नीला BC Bethlehem ri puiji नौरी ग्लेला ताम थेसी थेनी गदे ग्याम निजी थेनी गदे से ngacha siarri mrang basar dosi theni gadela ngacha niji oche laino yesu mubaglari domahanse thesar oreptaji thesar mrang mahanse theni gade lanang tangji dim nangri wangma theni gade se laino yesu thela ama maryam den cham mrangji जमे हंसे थेनी गदे से येसु द फ्यालासी रंग ला बकस ठोंगसी मार ज्याबा वसना खाबा धुपदेन मुर्रा बिबा मंगो अतर बासी फुलजी ओछे महंगरी परमेश्वर से थेनी गदे दा हेरोत मुबगलारी थानियो बिबसे लामा थेनी गदे अर्गो ग्याम से रहांगला हिल सरी निजे परमेश्वरला मयको तागाई चुरी यांसे तिक मरांगबन मुला बेसमी विशेष लासे ज्योतिषी दुगुचा चुरी खासले यांसे जना लासी नाम चु एक पद हन्दै वर्षी नाम 12 पदसम्म पढला फेरि एउटा इतिहास नुन मुला चु हेरोद राजाला समयरी विशेष लासी नाम प्रभु यीशु ख्रीष्ट चु जम्बुलिंगरी नाबा बेलारी है यांगबा बेलारी बिगे ओछे चु विशेष लासी ज्योतिषी गदेला जिन्दगी अनि थेनी गदे चाहिँ चुरे सियार बिबा चाहिँ पूर्वपट्टि बिबा चाहिँ नाचा चाहिँ याङ क्रिस्चियन आत्मा फेरि तामाङ ताम्पाङ छैनन् अलिकति खासपु भेगे अलिकति शुद्ध तामाङ ताम सेवा आरम्भ तर चु तामाङ बाइबल पढला भन्दै लानन रिजेनरेट तसे खामला भाषा दुगुने एकदम प्योर तासी खामला दानले ngada yang acha cha yang da any Christian दुगु तामाङ दुगु नङबा तामाङ नाइबा तामाङ दिम्बा दाने चाहिँ ओरिजिनल तामाङ दोगमले yang चाहिँ त्यसले विषयमा चुरी ओरिजिनल ताम दुगु सेवर म्याङजी स्याला पूर्वपट्टि एउटा उदाहरण रे इजरायल बिबा चाहिँ इन्डिया नेपालला चाहिँ पश्चिमपट्टि परप्तावा अनि इजरायल लागि पूर्व बिबा चाहिँ खास विषयमा मेबी पाकिस्तान ने तार खामला धेरन इसो इन्डिया ने तावर खामला है तिले विषयमा छुरी चाहिँ जेरुसलेम हान्देन खाजी थेन नङ हान्दे ज्योतिष दु खाजी विषय चाहिँ भ्रिबा आरे स्यार हान्दे खाजी बियामला अनि स्यार बिबा चाहिँ पूर्वपट्टि हान्दे निबन मलाई जो विशेष लासिनाम येशू ख्रीष्ट चाहिँ जो जम्बुलुङरी खाजी थे चाहिँ नाजी बिबा चाहिँ थेन चाहिँ जुन सूचना याङमा हान्छे थेनी गादे निबमला थेनी चाहिँ दम धेरन थारेङ ओतेखेर गाडी दुगी आरेम बताला ओतेखेर थेन चाहिँ पल्सर बाइक दुगी आरेम बताला थेनी गादे चाहिँ फ्लाइट दुगी आरेम बा थेनी गादे चाहिँ है थेनी गादे चाहिँ तिगै नै आरेम बा मतलब थेनी गादे राङलन बालेसे या त ब्रासिनम है निबा अनि गाला इसो गाला विचार रे चाहिँ गाला आफुन एउटा तिग गाला सोचाइ रे चाहिँ खास बताइ छनि थेनी गादे प्राय न्यासे दे निजी रांगतामला तिले विषयमी स्यारला ज्योतिषी गादे चाहिँ थेन्द डोरेप लाबा चाहिँ खाला मुम्बा विषयमी थेरे नियारेम्बा अनि थेन्द डोरेप लाबा चाहिँ खाला मुम्बा विषयमा चाहिँ थे चाहिँ तिग बिहाम चुरी तारा दै आंगला तामाङान्दै सार है सार बिबा चाहिँ तारा बिबा चाहिँ याङला तामाङान्दै एकदम ओरिजिनल भाषा शुद्ध भाषा कि हम चाहिँ सार एकदम तारा बिबा चाहिँ है त्यो सार द चाहिँ अनि त्यो तारा चाहिँ एकदम याङ चाहिँ दान्दै सो विचार लामाखेरि नै तारा चाहिँ खातले बिगे थे चाहिँ दिन्छे आमराङलाई खाली मुनाङदै मराङलन त तारा चाहिँ सायद दम जो ज्योतिषी घरसम दुगदनै पूर्व हान्दै निमा फेरि थेन त स्पेशली थेन त डोरेब लाबा चाहिँ खाला मुम्बा फेरि विषयमै थेन त डाइरेक्टर बिगे या त डाइरेक्सन ओन बर चाहिँ ओन बा मिचे खाला मुम्बा विषयमै फेरि सार मुम्बा त्यो चाहिँ परमेश्वर से थेन त डोरेब लाबर लागि चाहिँ सार कुइ खाओ मुम्बा है सार से तारा से थेन त डोरेब लाबन थेन
जति थेनी ब्राजी ओतेन ताराने ब्राबनला ओतेन सार ब्राबनला जति ब्राजी ओतेन सार ब्राबनला है अनि विशेष लासिनम नम्बर 1 चाहिँ तिनी ती गुरमान खावसने by spending time थेनीका त्यसै यते धेरन थेनीका त्यसै यते धेर समय थेरी खर्च लाग्छ है त्यसले चाहिँ पूर्व ज्ञान एउटा पश्चिम ग्लारी है चुआन्दे जाने नेपाल निमा फेरि लगभग 3 दिन 4 दिन लगतामलाई अमेरिका है यांगला भुटान ज्ञान निबा यांगला सन्तान दुई काते मुला जान्दै अमेरिका रे ने मुला अनि थेनी गरे चाहिँ अमेरिका सरी इन्डिया ज्ञान नेपाल ज्ञान अमेरिकन निमा फेरि 22 घण्टा 24 घण्टा 25 घण्टा फ्लाइट टु न्युजिल्यान्ड बिमलाई साचन ब्रासिनी भन्छन् काते वर्ष हप्ता छ तला दोबर नै आखम बगाई तिलेसम समुद्र दुगुमला थेरी है दाने नेपाल चाहिँ इन्डिया है गादाने चुरी चाहिँ म्यानमार ल नजिक मुला अनि चुहान्दे दाम काठमाडौँ याम्बुसँग नितो बताए समय है ब्रासी नितो दाम कादे दिन दोला हैन त तर विशेष गरी चु सारला ज्योतिषी गादे चाहिँ चु प्रभु यीशु ख्रीष्ट द मुक्तिदाता प्रभु यीशु ख्रीष्ट थार्व बिनबा दाता द चाहिँ नेपाली भाषा कति बेर्नु छ नेपाली भाषा अन्दैन अलिअलि सम्झब्ला त भयो कि विशेष लासिनम पूर्वदेखि ज्योतिषीहरू गइरहेको हामी त्यहाँनिर पाउँछौँ अनि पूर्वदेखि प्रभु यीशु ख्रीष्टसम्म पुग्दाखेरि त्यहाँनिर कति वर्ष लाग्यो कति घण्टा लाग्यो कति महिना लाग्यो भन्ने कुरोहरू त्यहाँनिर हामीलाई उल्लेख गरेका छैन तर विशेष गरी त्यहाँ के गरेको छ भन्दाखेरि पूर्वदेखि ज्योतिषीहरू 3 जना ज्योतिषीहरू चाहिँ प्रभु यीशु ख्रीष्ट मुबगलारी प्रभु यीशु ख्रीष्ट भएको ठाउँमा चाहिँ कहाँ जन्मेको छ भनेर चाहिँ उनीहरूले के भनौँ अकर्डिङ टु ताराको एउटा अगुवाईमा चाहिँ उनीहरू गइराखेको हामी पाउँछौँ समय कति खर्च समय लाग्यो होला हैन कति समय लाग्यो तातले त्यो विषयमा त्यो समयमा न त गाडी थियो न त त्यहाँनिर उनीहरू घोडामा स्पिड कुदेर गए भने पनि छैन किन भन्दाखेरि दिउँसो चाहिँ मेरो अनुमानमा दिनी रहेछ है सार हाम्राङला मेरो अनुमानमा मेरो विचारमा चाहिँ सायद तिनीहरू दिउँसो चाहिँ सुतेर राति नै मात्रै गएला जस्तो लाग्छ किनभने उनीहरूलाई त्यो डाइरेक्सन दिनको लागि चाहिँ राति चाहिँ ताराहरू देखिराखेको जे होस् तर पनि उनीहरूले आफ्नो समयलाई खर्च गरेर या त समयलाई उपयोग गरेर चाहिँ उनीहरू गइराखेको हामी पाउँछौँ है यो चाहिँ हामीले ज्योतिषीहरूको जीवनमा हामी देख्छौँ अनि अर्को चाहिँ जब येशू ख्रीष्ट मुबगलारी थिए नि दोमा फेरि थे ज्ञामरी थे यात्रा रिमा फेरि गनगन खाइमे आलनी ए तेरेका चु येशू ख्रीष्ट बिबा चाहिँ खान्देर चाहिँ नाबसी मौ तेरेके त्यो थारेङ अन्द निमा फेरि कतै गाईजी कतै बाले है कतै ब्लाप्ची बाले सुखाजी पैदल सुखाजी ए कम्मर सिक्मा सुखाजी टिका सुखाजी है कुई फुइजी इसप गनगन तुको आला नि फेरि भ्रिबन आरे तर थेनी खुसी साथ एकदमै खुसी साथ निजी बिसिनामा ह्याङसे मराङलाई चुरी अनि प्रभु यीशु ख्रीष्ट ज्ञामरी निबन फेरि एक समय रे थेनी थे जुन परमेश्वर से थेन्दा सार ते सार ल अनुसार सार से थेन्दा डोरेबलाबा अनुसार थेनी ब्राउ बिसिना बियो चाहिँ थेनी क्लासिनम फेरि हेरोद पटि नि नियममा फ्रे हेरोद चियावन हेरोद फेरि याङसे 7 सरी काते पते चुरी ओके यहाँ से चुरी चिया फेरि एक जमाहन से थेनी गदे से न्यू ओछे कोला कदे रे एक सेकेन्ड जोस फेरि निबन ला फेरि थेनी यहाँ से चुरी पाइप पत्र पढला फेरि निबन ला फेरि थेन चाहिँ ते सार द क्लासिनम है थे डाइरेक्सन जुन थेन द डाइरेक्सन पिन बा थे डाइरेक्सन थे तारा द चाहिँ थेन द सार द चाहिँ क्लासिनम थेनी घोर्सम थे ज्योतिषी गदे चाहिँ फेरि ग्लेला दिमरिलिसिनम खास गरी ग्लेदा न्ययको ग्लेदा पाङ्गो बिसिनाम थेन्दा अरेबलावै आरेम्बा
तर थेनी ते सार द क्लासिनम फेरि ग्लेला दिन पटिन निसिनम दम ग्ले द गङ यसे चियाल्न थेरी चुरी याङसेस स्यारी सार म्राङजी अनि चुचै मुक्तिदाता उद्धारकर्ता बिबचे याङमा मुला बिसिनम माइबन खाबो हिन्ना बिसिनम थेरी राजा द थे ग्ले द न्योइजी बियमला है अनि न्योइ मान्दै ग्लेसे नै थाहा याङजी अनि ग्लेसे ओहो ngaको त ग्लेमी nga भन्दै आजिङ ग्ले चाहिँ खाला खागे दामजिम चुरी सुदम ठीक लाग्तला बिसिनम थेरी अलिकति पोलिटिक्स राङमा क्लाङबमलाई एनी न्यू निसिनम थेरी सुटुक्क निसिनम एन्चे खान्दरी याङबाट चिम बिसिनम न्योइगो अनि न्योइ मान्दै ngaदा नै ngaदा थायाङ मान्दै ngaदा नै पाङगो अनि ngaनै खाला ngaनै निसिनम त्यता मोइगो लाला यता झ्याल्ला बिसिनम थेरी ब्रिवामुलाई थेचे खान्ते कातेरी ब्रिवामुलाई समी 8 नम्बरे ब्रिवामुला 8 पत्री जमा हन्चे थेनी जमा हन्चे थेसे थेनी गदे द न्यू ओचे ते कोला द जेनला सिनम माइगो थेदा स्यापमै छम ngaदा पाङगो ngaनै नोन थेदा झ्यालबरी निला बिसिनम बेथलेहेमरी कुइजी थेनी गदे द पिच्ची है अनि थेनी गदे फेरि थे ग्लेला दिन ग्याम थोन्सिनम फेरि थेनी गदे अर्को ग्लारी निजी जुन थे फेरि थेन्दा फेरि ग्लेला ताम थेसी जिन मान्दै थेनी गदे नि मान्दै फेरि थे जुन सार मुम्बा थे सार से फेरि थेन्दा थेन्ना ngacha जति ब्राजी ओछन ngacha जति ब्राजी ngacha अगाडि हैन अनि त्यसपछि लास्टमा प्रभु यीशु ख्रीष्ट जन्मेको ठाउँमा उनीहरु पुगे थे प्रभु यीशु ख्रीष्ट नाबगलारे थिए दोजी अनि दोमान जतिन एकदम खुसी ताजी थेनी दिन गंगरी वाङसिनम अनि थेरी खुसी तासिनम एकदम ताङजी बियमलाई ओछे ताङसिदन आतना थेनी गदसे सच्चन थेन सेम्बो अन्ते नोङ अन्ते पुरा हृदय अन्ते थेन्से जुन थेन्से राङला बकस ठोङसिनम है थेन्से टिक पिन्जी बियमलाई स मार ज्याबा बस्न खाबा धुपदेन मुर्रा महँगो अत्तर बिसिनम ए बासी फुलजी है चडपलाजी या त पिन्जी बियमला थेरी ओछे विशेष लासिनम दोस्रो नम्बर चाहिँ तिको विषयमा बाय हैप्पीली थेनी गदे खुसी ताजी लोभ लालच आलानी थेन्से है मार बियो कति महँगो है दान्डेला दुक्रिने त दान्डे हैन 1 तोलाला 50-60 हजार मुला है कति महँगो मुला सुन बिबा मार बिबा चाहिँ अनि अर्को चाहिँ तिको विषयमा धूप सायद थे समयरी धूप बिबा परफ्यूम दुकु कति महँगो है कति दाम परताम बताला थे चाहिँ एउटा राजा दुगुसे एकदम धनी मिदुगुसे देन युस लम्बर तलाई पछि अर्को चाहिँ तिको विषयमा महँगो अत्तर दम अत्तर दुगु मेबी थेन्ना हस्बन परफ्यूम दुगु राङबा यता थेन्ना एकदम महँगो तिका मतलब थेन्ना कल्चर अनुसार थेन्से है चलाबला तोबा चुल्ला राङला मिनिङ ल तर मिनिङ चाहिँ आपाङ बकतिनी लिसा क्रिसमस बेला रे राङ सायद राङ दुगुसे अरुण ग्याम राङ दुगुसे थाय गर्ने खामलाई अनि साच्चै नै थेनी गदसे जति राङ छम मुबा अनि थेना एकदम महँगो एकदम महत्त्वपूर्ण सामान दुगु छ बकस ठोङसिनम है थेन्से प्रभु यीशु ख्रीष्ट द थेरी उठीबी लाइनो नानी द थेरी पिन्जी बिसिनम या त बासिनम फुलजी बियमला अनि थ्याले चाहिँ सच्चन थेनी गदे फुलजी जिनमा अन्ते थेन्से मांगरी मांगजी परमेश्वर चाहिँ थेग्याम हेरोतलरी दोलो हेरो चाहिँ थेन्दा न्यू नादा खबर पासी खावै बिसिनम बियम है तर थे दुगु चाहिँ थे फेरि जुन पुरानो ज्ञान खावमा थे ज्ञान चाहिँ फेरि दोषी आनी नि थेने अर्कुन छार ज्ञान मान्दै निजे अर्कुन ज्ञान मान्दै थेनी दोषीनम राङला युलसरी निजी बिसिनम फेरि ब्रियमला विशेष लासिनम 3 नम्बर चाहिँ बाइ वेल्थ तिनी परमेश्वर त महिमा लाफरे 1 नम्बर रि है 1 नम्बर बाइ स्पेन्डिङ टाइम विशेष लासिनम चुचे याङला जीवन रि तिनी लागु लाजु समी प्रिय मित्र हो विशेष गरी आज हामी
आज हामी परमेश्वरलाई सेवाकाई गरिराखेका छौँ, परमेश्वरलाई विशेष आराधना स्तुति उहाँलाई पूजा गरिराखेका छौँ भनेदेखि के आज हामीले समय प्रभु यीशु ख्रीष्टलाई दिन सकेका छौँ कि छैनौँ? सबैभन्दा चाहिँ एकदम महत्त्वपूर्ण यदि फ्यामिली री परिवार री मण्डली री यांसे समय आपिने छ यहाँ मण्डली दिको नङ मला परिवार री नै समयला परिवार खेपा खोइरी है समय दुको आपिने समय थेरी खेपा खोइला झगडा ताबा है परिवार री छेबा बोङबा स्पन विभिन्न ताबा खल्ला यांसे मांगला थेता असला फ्री गिव टाइम टु योर फ्यामिली बिसिनम काते बिबतामलाई तिनी विशेष लासिनम यांसे 10 अंश पिनला नरला डामेन न 10 अंश पिनला यांसे तर तिनी समयलाई नै यांसे 10 अंश पिनबर अति जरुरी मिला तिले समय साथुने यांसे 24 घण्टा परमेश्वर से यांग द पिनबा मुला समय 2.5 घण्टा चाहिँ परमेश्वर द महिमा लातो ब यांगला चाहिँ सुते जिम्मेवार हिन्न परमेश्वर से यांग द पिनबा तिले समय 10 घण्टाला 1 घण्टा चाहिँ यांसे परमेश्वरला बाइबल पढला त ब या त परमेश्वरला परमेश्वर द प्रार्थना लातो बा है 10 घण्टा परमेश्वर पिनमा छ 10 मा 1 दिनु पर्छ भन्दैकि सायद 9 घण्टा हामी आफ्नो काम गर्यो भन्दैकि 1 घण्टा चाहिँ हामी परमेश्वरको बाइबल वचन पढ्ने प्रार्थना लाबा राङला जे आले नाना आंगाको लागि प्रार्थना लाबा ठीक त विषयमा त्यो समय बे चाहिँ बहुत महत्त्वपूर्ण हैन तिले विषयमा छु ज्योतिषी दुगला जीवन नै यांसे चियामा फेरि थेनिगा देशी छ सियारग्याम पश्चिमपट्टि थिने नियमलाई कतै समय द खर्च लासिनम थिने नियमलाई तिनी होस्पन त असला फेरि तिनी याङ सेन्नाइ कतै मिदुगु परमेश्वर ल समय परमेश्वर द समय पिनबर लागि एकदम कमजोरी मला है दार्सेला जुक्री दानदेला जुक्रीम जन इन्डियारी तागै नेपाली नै चारपट्टि दाने चाहिँ है एकदम समय बहुत कम्ती तावन नियमला तिले समय नेटवर्किङ सिस्टम त सबै अनि दम जन जवानी दुगुमी है त्यो ओइमा एउटा पास्टर चाहिँ घोप्टे संसारमा छ है घोप्टे संसार भनेपछि अब पबजी क्लाङबला पबजी क्लाङबला पबजी क्लाङबला 10 घण्टा नै दिन गिक खन पबजी क्लाङबला पबजी क्लाङबला तिले समय त्यो फोन रे सबै समय दुगो चाहिँ फोन रे जिन्न लामला ठिकन मलाई अरु बेला फोन रे जिन्न लासै नै काते घण्टा फोन क्लाम जिम है 10 घण्टा फोन क्लाम हमला समय 1 घण्टा चाहिँ परमेश्वर लागि पिन्तो जी लो यहाँ से समय चाहिँ पिन्तो जी परमेश्वर दा एक नम्बर छु चाहिँ यहाँ से गोतो जी है नेपाली में दम विशेष लासिनम ग्लागे क्रे जम्मन झुरुप्पन क्रिस्चियन आतामला थारेङ तामला 2 किलोमिटर 3 किलोमिटर 4 किलोमिटर हो 5 किलोमिटर क्यामसँग हन्दै जासमपट्टि सेवा लगातार खामला है विशेष लासिनम तिनी यहाँ समय तात छिन्नम परमेश्वरलाई मइको लातला तिले समय ज्योतिषी कादेश नै येशू ख्रीष्ट द स्यापर लागि चाहिँ तेन्चे समय त खर्च लाभ मुम्बा हालेलुया तेन्चे समय होते थारेङ ज्ञान निसिनम थेनी येशू ख्रीष्ट रूप ताबर लागि चाहिँ थेनी दुःख कष्ट तासैनन् थेनी ब्रासिनम प्रभु येशू ख्रीष्ट मुबग्लारी चाहिँ नियम तिनी याङसे नै परमेश्वरलाई महिमा लाबर लागि परमेश्वर द आराधना लाबर लागि याङसे साचुनन चर्च निसिनम प्रार्थना लाबर लागि चाहिँ याङसे एकदम समय तातोला जे आले नाना आंगा दुगु आबा आमा दुगु जम्मन डिक्सिनम याङसे सचुन याङ जाजा मुसैनन हो याङ नेपाल ग्लादुको जियोग्राफिकल एरिया दुगु च्याइसमे कुनै मेबा नोबा है थारेङ केर्सेगङ जासेगङ स्योङगङ थासिनम ओ पुल दुगु आरे बग्लारी ब्रासिनम नितो बग्लादुगु काते मुलतला इन्डियारी होस्प मुला आरे हैन अरु ग्लारी मुलतला अमेरिका रे केर्नै दम 3 किलोमिटर 4 किलोमिटर क्यामसङपट्टि थेरी मुलतला तर गाडी रे निसाइनन् ब्रासी निसाइनन् जे तासैनन् यहाँ चाहिँ समय चाहिँ तात छिन्नम परमेश्वरलाई महिमा लातला आइन्समी प्रभु यीशु ख्रीष्ट द यांसे फुलबा परमेश्वर द आराधना लावा चाहिँ व्यर्थताला बिसिनन तुनि राङदुला गुंगरी बियरमान खबैन तिले समय ज्योतिषीला जिन्दगी यांसे चियामा फेरि चाहिँ यांसे सच्चन थेनिगा देशे चाहिँ स्यार्गम कते दिन है हुबन निबन फेरि रेन्जी फेरि हुजी निनन खान थोप्ताजी फेरि हुँदला फेरि मुनाङ ब्रादला
है दिन्छे हुँदला हस्पना रेस लावन काते ब्रावन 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 लासे प्रभु यीशु ख्रीष्टसम्म दोबग्लारी हो एउटा उदाहरण नि त पानीले धाउँदैन तिर्खाले धाउँछ है हे साँच्चै नै हिँड्न छु त्यसले चाहिँ yang tini atmari tirsit mula yang tini atmari एकदमै tirsit mula sami yang प्रभु यीशु ख्रीष्ट रूप तावर लागि हो कादेसम फेरि इरङ्ग बिमला ए प्रभु यीशु ख्रीष्टलाई आफ्नो आफ्नो विचार हो ए घरमै बसेर पुज्दा पनि हुन्छ नि थेने आता बगाई तिले समी प्रभु यीशु ख्रीष्ट से चेला गाडी दुगुदो नै ग्ला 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 ग्लारी बोर्सिनम थिएन लोपम भाइ दिमरी चिज समी रांगिक सेदन प्रार्थनाला चर्च नि जमी पास्टर से वचन पाङला थेला आशिष स्यापला अनि राङला दुखा दुगुनै थेरी मण्डली द पाङजी ओ मेरो त यति दुख छ टाढो छ मेरो बाउ आमा क्रिस्चियन भएको छैन ओ मेरो आफन्त क्रिस्चियन भएको छैन विषयमा हामी चाहिँ बिजेपी समी प्रार्थना र सहयोगतालाई 2 is better than 1 हो दुई जना चाहिँ एकजना भन्दा पनि शक्तिशाली हुन्छ बियमलाई मण्डली चाहिँ रूपतामा भन्दै चाहिँ मण्डली चाहिँ तिले समी मण्डली चाहिँ एउटा किचन हो किचन अनि किचन मण्डली चाहिँ एउटा भान्सा घर राङ्गो फेरि चाहिँ प्रभुलाई वचन चाहिँ पास्टर से ख्योसिनम पिनुलाई ढिलो खाजम त गोरेङ दुख्दै स्यापलाई फेरि याङ वनमा भुरा भुरी रे सारो ढिलो कान दुगु कान चाबलेर चाहिँ आनिम बगी देनगी ग्याटिस पुइसिनम है ग्याटिस बियो चाहिँ होसो नेपाली के तिमलाई यहाँ चाहिँ ग्याटिस तिमलाई गुलेली है पुइसिनम जे नामेलाई ग्याप्सी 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 ब्रामा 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 अनि दारमा कान चाबलेर चाहिँ टाइम रि आखाम भाइ आखामा फेरि कानजाङ्ग चाहिँ खाली ताम्बा अनि गोरेङ ताती गोरेङ दुदन तामा अनि चाहिँ गोरेङ चातुम्बा है कादे दिन हस्पतालमा सासुने तिनी चर्च याङला मिदुगो मोरे हस्पा आरे तला चुति मुगा दुगुमी तर याङला कादे चर्च रे मण्डली रे मिदु खास हुन चाहिँ अल्छी लागे चर्च नि गर्ने ए के जानो यति टाढो छ आमा यो ए यस्तो टाढो गएर के काम हो ए घरमै प्रार्थना गर्दिउला नि घरमै प्रार्थना गर्दै भइहाल्यो नि बिबा कादे मिदुगो मलाई अनि कादे चाहिँ 7 बजे चर्च लाग्छ त म चाहिँ 8 बजे नि मलाई गोरेङ चावर लागिदैन तर याङ चाहिँ कान्दायो भन्दा घाँस याङ नि त भयो त्यसले समी चर्च दिव चाहिँ एउटा तिगो समी आत्मिक भोजन चावकलाई हैन मणिपुरी भाषा रे बिमला चर्च दो पापी सिंगी हस्पिटल नि बिव चाहिँ तिगो समी चर्च चाहिँ पापी दुगुला लागि हस्पिटल रो के अस्पताल बिगेले नि चर्च बिवा चाहिँ पापी दुगुला लागि एउटा अस्पताल रो के इलाज लाबगलारो अनि एकदम चाहिँ सही हो अनि याङ थारेङ तासैनन् जतिन दुख तासैनन् जे आले नाना आङा दुगु आबा आमा दुगु नाना दुगु याङ से समय द खर्च लासिनम प्रभु यीशु ख्रीष्टलाई वचन थाइबर प्रार्थना लाबर आराधना लाबर याङ रूपताबर खाबर आताबका त्यसमा हिब्रू 10:25 पत्री ने याङ से ब्रियमलाई याङ से बानी तब जाति हिन्न एक ग्लागिरी रूपता सिनम सेवा संगति लाबा जाति हिन्न याङ से दोस्रो नम्बर री बाई हैप्पीली खुशी तासिनम है छु ज्योतिषी गदे चाहिँ निमा फेरि खाइमे गनगन हाल्ने है आ तेरेको कति टाढो रहेछ हौ ए फर्केर जाउँ हौ काम लाग्दैन ए कति चाहिँ यस्तो दुःख खासमा दुःख ग्लाउँछु ए चुस्प ग्लारे तिक्नी छ हौ बिसिनम ज्योतिषी दुगु चाहिँ खाइमै नै होस्प खल्ला सुङ अन्धे त्यहाँदेखि शब्द दुगु आत्यात्मी प्रिय मित्र दुगु तिनी याङ चर्च निबन मुला ए चर्च तिमी साह्रो हेङ्गो वचन पाङ ल ए आराधना नै 2 घण्टा लाम्लो अर्को शनिबार हान्ने चाहिँ आनी भाइ चुक्लारे चाहिँ पास्टर से खाली ngatan एटेक लामला ngatan पाङला खाली ngadan पाङ बरा ngai गल्ती लाबर हम ngadan पाङला है गन कते लामला ए पास्टर से खाली ngadan इसपा बिमला उसपा बिमला चोस्पा बिमला ए थे फलनाला ली मनामा पनि बोमदन खामला है काले विश्वासी दुगो हस्पे तामला तर विशेष लासिनम यहाँ चाहिँ खुसी तासिन नि त ब यहाँ चाहिँ खुसी तासु कतिखेर प्रभु यीशु ख्रीष्ट द वचन प्रभु यीशु ख्रीष्टला
महिमा लाबर म्यांगला का देखेर चाहिँ गानी सिनम ngala pastorला वचन सॉरी ngala pastorला सुनक्या परमेश्वरला वचन थेबर म्यांगला बिसिनम है एकदम तृषितता खुसीता त बा ओ कतिखेर चाहिँ चर्च निसिनम चाहिँ ngala जे जे आले नाना आंगदको विश्वासीको चाहिँ रूपता सिनम ओ खुसी साथ हालेलुया प्रेज द लॉर्ड बिबन याद थिवन परमेश्वरलाई महिमा लाबर म्यांगला बिसिनम खुसी तातो बा एकदम खुसी तातो बा अनि पास्टर चाहिँ भाइ तिमीले चाहिँ यो सन्डेमा तिमीले प्रचार गर है तिमीले समय ल्याऊ अथवा यसै कन्डक्टर लाऊ यसै प्रार्थना अन्तिमलाई प्रार्थना लाऊ आराधनालाई स्तुति लिडर्स यसै लाऊ ओछे युथलाई सर्भिस यसै चलब लाऊ बिसम ओ प्रेज द लॉर्ड धन्यवाद खुसी मुलांगा इस्पा खुसी मुला बिसिनम yang चाहिँ खुसी तातो बा ang मणिपुरी चाहिँ खासमा भन्दा सुरी चाहिँ यहाँलाई पुरानो ढुडी परब त अब क्रिस्चियनहरुको थुप्रो मुला के सुरु चाहिँ खासमा के थिए खियासे चाहिँ अब क्रिस्चियनहरुको मुला नि थुप्रो नाला वचन थाहै भन्नुलाई काइदको ओके चुरी चाहिँ खासमा भन्दा सुनि अब सालले चुरी चाहिँ 2 वर्ष रे इलेक्सन दामला के इलेक्सन यो चाहिँ चुनाव टेकन दामला चुरी चाहिँ आजैका चर्च दामला है एकदम 500 घर 600 घर 1000 घरलाई चर्च दामला अनि मतलब पुरा चर्चले लिडर दुने पुरा इलेक्सन राङ्गन दामला के पुरा खास एउटा चुनाव न दामला पुरा नेपाली भिषममा चाहिँ प्रचण्ड दाल चाहिँ उठे अर्को दुगु राङ्गन दोस पनि पुरा फेरि एमएलए सिस्टम कांग्रेस पार्टी दुगु राङ्गन दामला अनि चुपाल चाहिँ दाम फल्ना भाइ यसै चाहिँ चर्च डिकन पुइतोलाई यसै चाहिँ युथला पास्टर पुइतोला यसै चाहिँ मिसन चेयरमैन पुइतोला यसै चाहिँ मिसन सेक्रेटरी पुइतोला बिसी बिचमी आमा गनगन नामला ए नाम आलाबा ए चुस्पम लावर आखम बका है गनगन लाबा कते चर्च दुबै मुला है अस्पताल दुबै तर यहाँ चाहिँ खुसी तातो वाओ बल्ल मौका स्याप्ची यहाँ चाहिँ स्प प्रचार लाबर मौका स्याप्ची या त लिडरशिप पिन छु परमेश्वरलाई आशीष हिँड्न छु चाहिँ परमेश्वरलाई इच्छा हिँड्न बिसिन खुसी तातो एकदम खुसी तातो टेलिभिजनमै चुरी यहाँ चाहिँ ज्योतिष दुगुले चाहिँ फेरि नै एकदम खुसी त आउला है तर विशेष लासिनम चुरी यहाँ चाहिँ अलिकति यहाँ चाहिँ चियाबन्नीमा फेरि ज्योतिष दुगुला एउटा परमेश्वरलाई महिमा लाबर परमेश्वरलाई ज्ञात लाबर लागि चाहिँ दिमाग चाहिँ ज्ञात हामीलाई खालसिमलाई God's ministry is not run by head rather it is run by heart दिनलाई परमेश्वरलाई महिमा सरी परमेश्वरलाई ज्ञात लाबर लागि चाहिँ त्यो दिमाग चाहिँ चुसे आत्मा कि हेड चाहिँ आत्मा हार्ट तातो हार्ट चाहिँ क्या हेड चाहिँ चल्ला भन्थे विषम चाहिँ ब्राजी फेरि कादे क्लारी चाहिँ है चुरी कादे क्लारी चाहिँ सेवा संगति दुगु चाहिँ थो चाहिँ चल्ला दुगु तामलाई फेरि दिमाग से चल्ला दुगु तामलाई दिमाग से चल्ला जी विषम चाहिँ फेरि हात बका चुरी चाहिँ दिमाग से चल्ला फेरि एक बार ज्योतिष दुगु चाहिँ बेकरी हेरोड से थायङ बताम दुगु थेन ला भने ज्योतिष दुगुला कारण चाहिँ ला फेरि हो थेन चाहिँ ज्योतिष दुगु से न्यायको विवाहरे मन त कुरीसी थे शारद पक्षबलावन कनि उबियम बतथेन आतो बोला चुरी मे बातंगला ताम विवराङ भन्छ ज्योतिष दुगु मे निसिनम फेरि के गरो ग्लेद अनि सेमको न्याय बमला चुरी तिक्क भ्रियो चुरी कादरी 5 नम्बर हो थेरि गादे हेरोद ग्लेदा यहुदियाला बेथलेहेम विवाह नामसरी नाबा बिसी पाङ बमला टिक्द विषम अगम वक्त से चुराङ बिसी ब्रिबा मुला यहुदियाला अञ्चल मुबा नामसरी ग्रेन्ताला टिक्द विषम जमेन से हेरोद ज्योतिषीका सुटुक ने कादे नम्बर हो चुरी कादे नम्बर गए चुरी चिया फेरि माङलाई फेरि यहाँ चाहिँ माङला चिया फेरि पढ्ला फेरि चुरी गए अलिक कति नम्बरमा हो चुताम थे हेरोद लानन यरुशलेम रे जमेन से हेरोद क्ले परमेश्वरलाई मन्दिर मुबा मिगदे यहुदी गुरु गदे धर्म तिक्द विषम अगम वक्त चुराङ सिब्रिवम ओके ल विशेष लासिनम रोदगो जोजाले दुगो आबा आमा दुगो विशेष लासिनम चुरी तिक बेलासम्म
हेरोद द निसिम थेन्सिङ न्योय बमलाई है अनि हेरो से थायांगु तिले समी थेन्न लागि गाइडेन्स से टिक बम्बा बिसमी हेरोद हैन हेरोद से थेन द डाइरेक्सन लाबा आरेम्बा तर थेन द डाइरेक्सन से खालसे लाम समी सार से लामबा तिनी विशेष ला सिनम yang से सेवा काई लावा बेलारी विशेष ला yang से सेवा काई लावा बेलारी चाहिँ yang ला लागि एकदम डाइरेक्सन चाहिँ टिक होसमी चाहिँ बाइबल हिन्ना छु चाहिँ yang ला लागि तारा रांगबो है छु चाहिँ yang ला लागि ज्ञान हिन्ना अनि छु हान्ते मुंगेर निजी बिसम चाहिँ ब्राजी फेरि है बाइबल हान्ते विपरीत निजी बाइबल हान्ते मुंगेर yang कुत्ताजी बिसम चाहिँ yang टिक ताला समय एक्सिडेन्ट ताला है विशेष लसिनम yang क्रिस्चियन दुगुल लागि yang क्रिस्चियन लिडर्स दुगुल लागि yang क्रिस्चियन विश्वासी दुगुल लागि चाहिँ है विश्वासी दुगुल लागि चाहिँ एकदम एक नम्बर रे चाहिँ yang लागि चाहिँ जो बाइबल हिन्ना बाइबल चाहिँ yang लागि ज्ञान हिन्ना जो yang से गाडी कुदाब ला फेरि है गाडी कुदाब ला फेरि yang त टिक तोमला छ yang सडक तोमला है yang त ज्ञान तोला अनि गाडी कुदाब लाना लाना यहाँ से ज्ञान मार्चे बट्टी कुदलाई समझे ठीक दाला से यहाँ रिल्ला बाले कांगदु क्युलाई यादु क्युला थोबदु थिला शिवर नै खामला यहाँ है गम्भीर घायल तार खामला हस्बन्ड शिवर नै खामला अनि यहाँ चाहिँ चु बाइबल अन्ते मुंगेर निसिनम चाहिँ यहाँ ब्राजी बिसम चाहिँ ब्राजी यहाँला नै यहाँ एक्सिडेन्ट तला आत्मा रे यहाँ चाहिँ यहाँला आत्मालाई बाले दिगु क्युला यादु क्युला थेता उसला फेरि परमेश्वर द महिमा परमेश्वर द सेवाकाई लाभर परमेश्वर द पूजा लाभर लागि चाहिँ एक नम्बर yang चाहिँ टिक तोजी बाइबल अनुसार तातोजी है तिलो समी विशेष लासिनम नै नेट सोशल मिडिया रे चाहिँ फेरि फेसबुक रे चाहिँ फेरि है नेपाली पास्टरला मिनिङ आबि बगा तर जे तासैनन् विरोध लावा ताम चाहिँ आहिन तर कादे ग्लारी चाहिँ है न एउटा पास्टर चाहिँ तेरे पोस्ट लावा गीत नाममा सच्चाइ धर्म विवाह है सच्चाइ धर्म दुगु विवाह चाहिँ सिन्दुर नै कोन बसिन ए जेलामै ताबसिन तर परमेश्वर द महिमा नै बिसि चियमलाई फेरि परमेश्वर द आराधना लासी चियमला तर बाइबल अन्ते विपरीत बाइबल चाहिँ थेन्से बाइबल अन्ते मुंगेर नियमलाई काते कुरा चाहिँ अनि होस्पतामा फेरि चाहिँ टिको समझे यहाँ क्रिस्चियन दुगुलाई चाहिँ एकदम डेन्जर यहाँ विश्वासी दुगुलाई चाहिँ एकदम डेन्जर यहाँलाई चाहिँ जे दासे चु बाइबल मुला बाइबल अनुसार यहाँ ब्रात भयो बाइबल चाहिँ इफ द बाइबल इज साइलेंट वी हैव टू साइलेंट बाइबल चाहिँ बाइबल चुप मुला सम यहाँ चुप तातो जी बाइबल चाहिँ लाओ बिजम लातो जी आलाउ बिसम आला तो जी तर यहाँ काते जना चाहिँ यहाँ विश्वासी दुका जना चाहिँ ए यहाँलाई ग्लाइक रे यहाँलाई विश्वासी के भन्छ नालन चर्चलाई विश्वासी चाहिँ हैन तर अर्को विश्वासी औ बाइबलमा त जाँड नखा भनेको त छैन त हो रक्सी नखा भनेको छैन त हो पास्टर बाउ खाँदा हुन्छ होला है अनि अर्को चाहिँ स्पन एकदम बाइबलले आरेबा तामदुको तेसिनम त आर्गुमेन्ट लावा के अनि है थेमोङ तिगरो गलासियन च्याप्टर 20 गलती 20 अध्याय मार पढलान या फेरि सबै मिलाउँदा फेरि है थुङबा ज्वातास क्लाङबा तिगा लाबा आज्याबा ग्यादुको लाबा है तिनी कतै मिदुको से सच्चु नै बाइबललाई विपरीत निबसला फेरि मिदु कतै रिल बमला तर yang चाहिँ एकदम परमेश्वरला बाइबल जम्मन चुरी पिनबमला छु अनुसार चाहिँ yang प्रात बा एक नम्बर जो चाहिँ yang से गोत हो अनि अर्को रि विशेष लासिनम दोलंगाई बिहान बा है खुसी साथ yang से परमेश्वरलाई सेवा लातो हो अनि दम 3 नम्बर खागे बाइ वेल्थ सच्चन ज्योतिषी दुगला जिंदगी yang से चिया फेरि ज्योतिषी दुगु से सच्चन थेन्चे ओते थारेङ अन्ते सियार गेम निसिनम प्रभु यीशु ख्रीष्ट द झ्याल भरि थिया सियार गेम निबा yang से मराङ चाहिँ है ओजे दिन आतना थेने खुसी साथ गन खाइमे आला नि हो
अनि निसिनाम नै थेन्छ ए प्रभु यीशु ख्रीष्ट में यांजिन लौ परमेश्वर धन्यवाद विश्राम थेने फ्लिक दोसे खाबा रे थेन्छ म बकास ठुङ्जे बिमलाई चुरी तामाङ बाइबल चाहिँ एकदम ज्यावा भरि बेला चाहिँ चुरी बकास ठोङजे बिम थेन्छ है द बकास नोंग्रे चाहिँ टिक टिक मम्बा बिसमै थेन लागि सुन मम्बा तिनी यहाँला बकास चाहिँ टिक मला तिनी चाहिँ यहाँला बकास चाहिँ 10 अंश भेटी दुगो मलाई कादे ग्लारे चाहिँ 10 अंश दुगो 10 अंश दुगो कादे विश्वासी दुगो चाहिँ 10 अंश पिनबार ओते इन्ट्रेस्ट आलामलाई धेरै पैसा कमाउला चाहिँ 10 अंश चाहिँ भन्दा आपिन बदामलाई अस्पतालको चाहिँ फेरि होस्प चाहिँ आता बका त्यसले चाहिँ परमेश्वर त रुक्तावर yang शनिबार पछि yang सेवार निमा फेरि yang से हप्ता भरि yang से कमप लबा ज्ञात अन्ते yang से स्यापन नोर ल 10 अंश चाहिँ yang से पिन्टोजी 10 अंश दिन आतन yang से खुशी भेटिने पिन्टोजी धन्यवाद भेटिने yang से पिन्टोजी त्यसले समय प्रभु यीशु ख्रीष्ट दा yang से राङराङला दिमरी मानव लासैनन् राङराङला सेमरी मानव लासैनन् yang से आइतबार चाहिँ शनिबार चाहिँ निसिनम yang जम्मन रुक्ता सिनम है उनबार में चर्च ते प्रभु यीशु ख्रीष्ट मूला विवाह हैन तर थे चाहिँ तिगा विवाह हो विषयमा yang विश्वासी दुगु चाहिँ हो विश्वासी दुगु चाहिँ चर्च निसिनम yang से 10 अंश दुगु तिगा पिन मूला विषयमा प्रभु यीशु ख्रीष्ट रि थे चाहिँ नयाँ लासिनम परिवर्तनता मूला विषयमा थे चर्च नै निला थे चाहिँ 10 अंश नै पिन्ना धन्यवाद भेटी नै पिन्न है अफरिङ नै पिन्न थिएछ है जो चाहिँ एकदमै जो चाहिँ अनिवार्य हो त्यसले चाहिँ यहाँ से निमा फेरि प्रभु यीशु ख्रीष्ट द महिमा लाभर यहाँ से चर्च निमा फेरि यहाँ से मेन विशेष लक्षण यहाँ से खाली हात के म जाउँ रितै हातले विषय एउटा भजन गीत मुलन यहाँ रितोन चाहिँ निभर आता बका थान निभर आता बका येशू से ngada हप्ता भरि ngada सुरक्षा लाजी ओ प्रभु धन्यवाद ngada साचुनन ngada गिलावर मौका पिंजी परमेश्वर अब रांग द लानन थुजि सिमला प्रभु रांग सिंह ngada बोंग पिंजी ngai कमप लाजी ngai 2000 कम ला चु हप्ता नंग्रे 200 रुपैयाँ चु रांगला 10 अंश पिन भइन चु रांगला रांग से स्यात्तो बा चु भाग इन तर 2000 ला 200 तर उसँग 100 रुपैयाँ चाहिँ गाला खुसीला भेटी राङसँग द तिनी दन सुरक्षा थानर लागि खुसीला भेटी है याङसे हरङला परमेश्वर द्याङसे महिमा लाग्छ त्यसले चाहिँ थेदेन कम्प्लिटनेस पूर्णता विवाह चाहिँ थेरिम राङ ल्याङसे एकदम महत्त्वपूर्ण होला है चुरी चु तिगरो ज्योतिष दुगो सेमी मार का पिंजिम लो तो मार पिंजिम है yang semi मार में पिंदा हम तलाव की खाम लगे का दे विश्वजित थुप्रो मुला सम पिनवर नै खाम तला है नामे गाले फ्लुचिनम पिनवर नै खाम तला का दे पिनै पिन मुला तला है तर मार सम्म चाहिँ yang से पिना खाम से नै 1 नम्बर yang से 10 अंश 2 नम्बर धन्यवाद ला भेटी yang से पिन तला 3 नम्बर offering खुशी साथ yang से पिनबार चाहिँ अति जरुरी म अनि देन ठीक बिगे मीनिंगफुल वर्शिप चाहिँ होते खेर देन ताला जब yang से चु गोरसम 1 नम्बर समय द खर्च लातो जी है चर्च निबर yang से समय तात जी आइतबार सरी शनिबार निमा फेरि हो दिन गिक ngala बहिनी गिक ngala आसेङला जामे गिक मुला थेछ दानबे इजरायल दे मुला विश्वासी आइन थेनि छ अनि दादा चुरी नि शनिबार सब्बत तला शनिबार चाहिँ सब्बत आउँछ सब्बत कुन चाहिँ मोबाइल नै अफ इलेक्ट्रिक सबै अफ टिभी नै अफ हो त्यदेन आतना थे सॉकेट तामन थे लाइट सॉकेट थे नै का तात मुला रो खतरा का जिम्दा थेनि फेरि है सॉकेट धरि तात छिनम थेकुनु चाहिँ इलेक्ट्रोनिक चाहिँ पुरा मोबाइल नै स्विच अफ है yang विश्वासी दुगलम कातेमी चुरिम खासो ताम क्रिस्चियन दुगलम शनिबार चाहिँ सरी आइतबार चाहिँ शनिबार में आमामा भोलि कता जाने हो कुन मेलो कता जाने हो तिगा विवाह आइतबार कुन चाहिँ गे यहाँ चाहिँ ठट्टा तामला आमामा उदिदी आतमला गे फेरि
तिलाई सँग सोमबार हान्दै शुक्रबारसम्म ज्ञात लाभ थियो क्वान दुगु चाहिँ अहिले शनिबार घुम लगी फेरि शनिबार तर विशेष लासिनम गादा बिबार मान खाबो चाहिँ तिगो छ शनिबार चाहिँ क्वान क्रुबा दिन आहिन शनिबार चाहिँ तिगरो फिल्म सिरियल च्याबा दिन आहिन शनिबार चाहिँ ल्यापटप क्लाङबा दिन आहिन शनिबार चाहिँ तिगरो ते पबजी क्लाङबा दिन आहिन शनिबार चाहिँ डेटिङ लाबा दिन नै आहिन शनिबार चाहिँ तिगरो रोदुगु छम तिगर पाक्री केर्निसिनम मस्ती लाबा दिन नै आहिन शनिबार चाहिँ प्रभु यीशु ख्रीष्ट द महिमा लाबा दिन यहाँ से एक दिन चाहिँ छुटेबला स्थान दोजी तिलासम इजरायली कादे चाहिँ क्रिस्चियन आता छैन नि थेनी कादे चाहिँ शनिबार थेन लागि चाहिँ यति महत्त्वपूर्ण मलाई इभन टिभी धरि अफ लामला र दिमरी मिगु नै आखमला रोगे गेस दुगु नै अफ है तर क्रिस्चियन दुगुसे नै होते लावसम झन् आशिष खासेल तल तर क्रिस्चियन दुगु चाहिँ शनिबार चाहिँ आइतबारमै फेरि खतरा पार्टी ताम्दै फेरि काते क्रिस्चियन दुगुसे फेरि बल्ल रेसको दिन हो आज त विश्रामको दिन हो विश्राम है बोय स्यादको बासिनम पुरा इन्जोय लासिरम आमा शनिबार पुरा इत्पा इन्जोय आलामला तर विशेष लासिनम शनिबार चाहिँ यांसे पवित्र दिन सब्बात पवित्र दिन मनाउ बिबराङ साच्चै नै यांसे एक दिन चाहिँ सातौं दिन चाहिँ यांसे साच्चै परमेश्वरलाई महिमा लावर लागि चाहिँ यांसे जम्मन गेदाङ क्लासिनम है मेलो पात्नी बा लाथे है काते नाम सारी के चाहिँ टिकतामला चाहिँ शनिबार चाहिँ एकदम छुट्टी तामला अनि त्यो फल्न त्यो पारीको त्यो फल्नलाई भोलि मेला खेतला बोलाउनु पर्ने जाऊ जाऊ छोरी गएर भनेर भोलि चाहिँ निदो गरेर आऊ आऊ बिबतामलाई काते नामसरी चाहिँ नामसरी के होस् तामला बजारी के चाहिँ फेरि खतरा पार्टी तामला फेरि छुट्टी लो दिनु हो नि त तर विशेष लासिनम याङ क्रिस्चियन दुगुसे चाहिँ पार्टी दुगु लावर आता बक्का याङ से चाहिँ ठेकुनो चाहिँ पब्जी क्लाङसे दिन कि पितबला आता बक्का हतार सेवा हप्तासिनम सेवा हप्तासी छुट्टी तासी जिनमा आन्दे निसिनम रुम रि निसिनम पब्जी क्लाङबा केटा दु भाइ के आता बक्का वरङ लावर आता बक्का बरु स्यो आन्दे यासे सम्म दिन आनु त्यसम्म परमेश्वरलाई सेवारी लगप्तावे आशिष स्यापला तिलेसम एक दिन चाहिँ यांसे छुटेबलासी थानगे है जो यांसे समय चाहिँ यांसे पिन्तला एकदम चाहिँ जरुरी मलाई दोस्रो नम्बर खुसी छ है तेस्रो नम्बर जति राङ्से मुवा धन सम्पत्ति दौलत है देऊ अनि दिया जानेछ पहिला दिया जानेछ अनि मात्रै दिनु है विवाह रे बाइबलले चाहिँ पहिला म दिन्छु अनि त्यहाँदेखि पहिला म तिमीहरूलाई दिन्छु अनि मलाई फर्केर विवाह रे पहिला चाहिँ ह्याङ्से पिन्तोजी देऊ अनि दिया जानेछ है नाच्छ चाहिँ ह्याङ्से पिन्तोजी अनि त्यहाँ प्रभु से ह्याङ्दा पिन्न फेरि प्रभु से खाइमे पिन्न हो अनि त्यहाँ गाम पिन्न हो प्रभु से पिन्न हान्थे नि आज पिन्न परमेश्वर से गाँदा 2000 रुपियाँ पैसा 10,000 रुपियाँ पैसा पिनमा हान्थे थिएन गाँथे पिन्तोजी होइन होस् पनि यांग से परमेश्वर द समय पिन्तोजी अनि समय पिन माने थिए आशिष पिन्न यांग से गे लावर खाम मान्दै चाहिँ अनि है यांग से पिन्तोजी अनि 10,000 पिन्जु समी 10,000 1000 यांग से पिन्जु समी 2000 यांग से पिन्जु अर्को पाले यांग से 20,000 30,000 परमेश्वर से अंदर आशिष पिन्न है देऊ अनि दिया जाने त्यसले जीसस नेभर फेल प्रभु यीशु ख्रीष्ट गल्ती आता बका बाइबलले परिवर्तन छ एकदम राइट हिँड्न चाहिँ आइसमी चाहिँ बाइबलले परिवर्तन चाहिँ खाइमै आयो बका विषय अंशे यो त लेखेको पास्टरले भन्ने काम हो यहाँ हामीले सुन्ने काम हो हैन होस् पा हैन कतेसी अंश होरङ बिबर आतो बका लास्ट वीक नै बिबर मान खाबो छ तिगो समी प्रभु यीशु ख्रीष्ट द रूपतामा हान्छे रूपतामा भेट भए पछाडि है प्रभु यीशु ख्रीष्ट द रूपतामा हान्छे थे ज्योतिषी गर्दैछ त्यो पुरानो ज्ञान रे आब्रानी बियमला आर्कुन ज्ञानले निजी बेला तिले पुरानो ज्ञान रे निजी समझे मृत्यु मुम्बगे थेरे थेल लागि जाय याङ नै चर्च निसिनम निमान्दे चाहिँ फेरि आइतबार हान्दै चाहिँ याङ पुरानो ज्ञान रे बराबर हात नि है छार ज्ञान रे ब्रातो चाहिँ याङ चाहिँ हो शनिबार शुक्रबारसम्म याङ खाजिबे ज्ञान रे ब्रानो भाइ
yang शुक्रबारसम्म पुरानो ज्ञान रे बराबर मुला समी शनिबार yang चर्च निसिनाम परमेश्वरलाई वचन राङला पास्टर ज्ञान थाइसिनाम हो आराधना स्तुतिला मान्दै यहाँला सेम चाहिँ पुरा बदलिता मान्दै परिवर्तनता मान्दै ध्यान रे आइतबार ज्ञान चाहिँ फेरि yang फेरि शुक्रबार बराबर ज्ञान नन शुक्रबार बराबर ज्ञान नुन yang ब्राजिल सम चाहिँ यहाँलाई चाहिँ मृत्यु खाला तर yang चाहिँ नयाँ ज्ञान रे ब्रात हो तिले समी चुरी yang चाहिँ मराङला नि 12 रे पछि मांगरी परमेश्वर से थेनी गदे द हेरोद मुबगलारी थानी उबिसिनम विवसे लामा थेनी गदे आर्गुन ज्ञान से रांगला हिलसरी निजी प्रेज द लॉर्ड तेले समी चुरी इसले प्रियमला प्रिय चु ज्योतिषी गदे नै आर्कुन ज्ञान अन्द दोषी निजी प्रियमला तिनी यांगने विशेष लासिनम प्रभु यीशु ख्रिस्ट द स्याप मान्दै परमेश्वर द यांगसे सेम्बर यांगसे आराधना स्तुति लासिनम यांगसे स्याप मान्दै है yang पुरानो ज्ञान खातो नयाँ ज्ञान रे प्राप्त भयो है सु हप्टरे चाहिँ यांगसे मिला तामला बला लाने फलना ताम थेम थेसपाका थेम चुसपाका थेम थेसपाका थेम इसपाका थेम उसपाका बिसिना यांगसे बियाउने चाहिँ यहाँ शनिबार चर्च निमध्ये यांगसे परमेश्वर द महिमा लान्थे आइतबार भन्दै चाहिँ फेरि धेरै झन् ओसपाका थेसपाका विषय झन् बिजी सम्झे आताबाका फेरि त्यो जम्मन क्लासिनम yang नयाँ ज्ञान रे प्राप्त तिले सेमी कतै विश्वासी दुगुने तिनी है yang से ज्ञान परिवर्तन ला बातममा एउटा इंग्लिश से भन्न नि क्रिस्चियन से चाहिँ बाइबल द रिजेक्ट चाहिँ लावर आखमलो र कि तर नेग्लेक्ट चाहिँ सारा लामला रहे क्रिस्चियन चाहिँ बाइबल द रिजेक्ट चाहिँ लावर आखमला तिले सेम क्रिस्चियन हो तर नेग्लेक्ट चाहिँ सारा लामला नेग्लेक्ट क्या विवादताम चाहिँ हो नि अस के गर्नु तर मान्छे भएको हुनाले अब त्यस्तै हो है त्यो सारो सजिलो उम्कप्ता ज्ञान हिँड्न छु यहाँ मिला के एउटा मान्छेको एउटा स्वभाव के छ भन्दाखेरि मान्छे हो अब गल्ती भइहाल्छ नि के गर्नु यस्तै हो विषयमा काटेसी दियो त हामीलाई तर विशेष लासिनम राङ्गे दुगला गुङ्ग्रे बियर मान खाउँछ तिमीको सुमी यहाँ पुरानो ज्ञान क्लासिनम नयाँ ज्ञान रे प्राप्त त्यसमा ज्योतिष दुगला जिन्दगी यहाँ चियासिनम है चुपाल्छला क्रिसमस रे यहाँ नयाँ तासिनम तयार तातला त्यसलाई पुरानो क्री दुगु पुरानो सामान दुगु पुरानो मैला दुगु यहाँ से जबसम्म आतात पका नयाँ युमा फेरि है सबै थरी मैला जाला थे ताछिनम स्यालसिनम एकदम चोखो सोसी दिन मान्दै चाहिँ चोखो सोसी दिन मान्दै चाहिँ ध्यान दिन्छ नयाँ परमेश्वरलाई वचन दुगु या त दागमा दुगु यु मान्दै चाहिँ तिक्ता लागेपछि एकदम आशिषित या त एकदम फेरि चाहिँ परमेश्वरलाई गेताला तिनी थेर बियर मान खाबो ओके सुरे नाङजिन विशेष लासिनम तिनीलाई परमेश्वरलाई वचन चाहिँ विशेष लासिनम 1 नम्बर फेरिङ रिपोर्ट लारमान खाजी 1 नम्बर हामीले समयको महत्त्व राखौं हामीले समयलाई एकदमै इस्तेमाल गरौं या त समय निकाल्नु पर्छ परमेश्वरको महिमा गर्नको लागि हामीले समयको एकदमै महत्त्वपूर्ण राख्नु पर्छ 1 नम्बर 2 नम्बर है yang मण्डलीले जस्तो नि गेला छैनन् है खुसी तातो जी हे गादामी खाइ बे पाससे वचन पङ गर्ने आपिन मुला प्रार्थना लाबर्ने बेला बेला दिन पिन मुला टिकलार निसे हो थे चर्चिङम निला मान्ने आखमला ने बिवर आता नि ओ खुसी साथ नि त जी खुसी साथ खुसी गन गन बिबच लावर आता नै गन गन लावस लामा फेरि इजरायली दुगु 23000 शिवमलाई एकन दिने 23000 शिवमलाई गन गन लावर आता नि yang क्रिस्चियन दुगु से एकदम यहाँ से सेमरे थान्तो जी दोस्रो रे या तेस्रो रे है यहाँ छम जे मुला है जति मुला 1 लाख आरे बगलारे यहाँ से 2 लाख पिनो बिबाइन तर राङछन जति मुला है परमेश्वरलाई महिमालाई लागि परमेश्वरलाई गेला लागि
सुसमाचार लागि परमेश्वरलाई राज्य बढाउतावर लागि यांसे च तिगला त विषमी यांसे राङसे मुभ यांसे पिन्तो अनि चौथो नम्बर चाहिँ थे ज्योतिषी दुगु जुन पुरानो ज्ञान दोषिनम थे नि आनी आर्गन थार ज्ञान दोषिनम निजी विषय यांसे राङलाई थेरे होस्पन परमेश्वर द यांसे स्याप मान्दै चाहिँ पुरानो ज्ञान बराबर आता नि थार ज्ञान ब्रातोजी सो विशेष लासिनम जो पोइन्ट्स दुगु चाहिँ राङले दुगु yang जम्मान छन् एकदम गोसे थान गए सो चाहिँ एकदम जो बिरमान खावा अल्लाह नातिनीला परमेश्वरला वचन ngasurin थान्तोजी अनि ngala लागि प्रार्थना लासुको मणिपुर रे चाहिँ दानले घरनी घरस मण्डलले चाहिँ तामाङ सुरुक्ताजी पुरान टोटली 100% तामाङ भाषा रे सेवा संगठिताजी थारे भत नेपाली तामकमले लकी बिलोङमै मनला तिलेसे म एमा प्रोग्राम गीत ताम्बा नेपाली भजन न कोबर आखाने बुरा यहाँ बुरा उसे यो तामाङ भाषाको बाइबल ल्याएर कमलले सबै नेपाली भाषा बिर्सेर पुरा यहाँ समस्या उत्पन्न भयो विषयमा कतै बिहानमा ठिकै छ तर जे होस् परमेश्वरको महिमा भएको होस् है थेतासला फ्रे याङला मण्डलीले चाहिँ कतै घरनी मण्डलीले चाहिँ तिनी तामाङ भन्दा सेवा तासी चियमला अनि एउटा चाहिँ हो अनुग्रह ब्याप्टिस्ट चर्च हो अनि त्यो अनुग्रह ब्याप्टिस्ट चर्च चाहिँ 99.9% तामाङ दुगुमला अनि एक घर चाहिँ क्षेत्रीमला त्यो क्षेत्रीमै पुरा पुरी तामाङ प्योर त एकदम पुरा क्षेत्री तामाङ त थिने अनि जे तासे नै एकदम धेरै सेवा सङ्गति तासला फ्री धेरै चाहिँ जोइन टावर खाम्बारे तिलेसम्म अलरेडी तिनीहरूलाई चाहिँ अब प्रशस्ति मात्रामा अगाउन्जेल है अगाउन्जी उनीहरू आफ्नै भाषामा सेवाकाई गर्न पाइराखेको छ है त्यो मण्डलीमा त्यो भएको कारणले गर्दा त्यो मण्डलीको चाहिँ अनुग्रह ब्याप्टिस्ट चर्च मेरो के भन्नु म मेरो गाउँ मण्डली भनौँ न नै मेरो गाउँको मण्डली त्यहाँ चाहिँ आफ्नै भाषामा सेवाकाई भएको कारणले गर्दा उनीहरू जोड्नु मन त्यति गरेको छैन है जे होस् प्रार्थनामा गरिदिनुहोस् याद गरिदिनुहोस् अनि अरू अर्को मण्डली गीत मुला थियो मण्डली नै सुरुक तावन मुला अनि चुरिदानले मुङ्गेर ज्ञातलावर थनबदुको अनि कति चाहिँ तामाङ सङ्गतिरी आर्यबदुको चाहिँ यसले बिस्तारै जोड्ता मुला अनि मणिपुरी एकदम रोमन लेटर्स अन्त नै दानले भजन दुको ट्रान्सलिटरेट प्लस ट्रान्सलेसन तासिनम कम्प्लिट तासिजिन चाहिँ ब्रदर राजु तामाङ मेरो भाइ हो उहाँले रोमनाइज गरेर सबै उहाँले सबै सकिसक्नु भएको छ है पब्लिस पनि भइसकेको छ लानन थुजी चाहिँ पास्टर मदन मोक्तन ज्यू चाहिँ हामीलाई जुन पर्मिसन दिनको लागि बाइबल नै रोमन लेटर्स भन्दै ट्रान्सलिटरेट लावन मुला भन्दै तिग्दा चाहिँ मणिपुरी चाहिँ नेपाली कख अलिक पढ्नु अलिकति गाह्रो ताम्न चुलामिदुको चाहिँ कतै सिपालो नै होइन तर हुन्छ नै अलिकति पढ्लाहरू चाहिँ अलिक गाह्रो त होस् फ्रेज चुलामिदुको चाहिँ एकदम इङ्ग्लिस लेटरहरूले चाहिँ सजिलो छिट्टो पढ्ला अब त्यता होस्ला फ्री त्यसलाई प्रार्थना सुगो है मणिपुरलाई खबर चुन्मुला नै समय अलिक निकै हेर्नु किन्जी माफला सुग्यो है यहाँलाई समय चाहिँ नचुरिन थान्तोजी अझै दानले यहाँलाई कन्डक्टर त यहाँलाई पास